नमस्कार, प्रणाम। मैं हरियाणवी लोक गायक अमित चौधरी। मित्रों, आज अंतिल फिल्म हरियाणवी चैनल, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड के माध्यम से हम इस अपनी लोक विधा की एक नई कलाकार, जिनका नाम है मुस्कान बेबी, से मिलाने के लिए आप जा रहे हैं। बहुत ही कम समय में मुस्कान बेबी जी का बहुत अच्छा नाम हुआ है। बड़ी अच्छी अदाकारा, कलाकारा, फनकारा है। आइए मिलवाते हैं मुस्कान बेबी से। नमस्कार। नमस्कार। मुस्कान जी, हम ये पूछना चाहेंगे, आपका नाम बहुत कम समय में और हरियाणवी संस्कृति में बहुत अच्छा, डांस के माध्यम से बहुत अच्छा नाम आपका हो रहा है। जी। तो आप इस लाइन में कैसे कैसे आई? जी, इस लाइन में पहली बात मेरी मम्मा ने मेरे को सपोर्ट करा। आपकी मम्मा ने? हाँ जी। जी। हाँ, वो हमेशा फुल सपोर्ट करती हैं मुझे। जी। इस लाइन में पहले मैंने शूट स्टार्ट करा था। जी। देन उसके बाद मेरा क्रेज़ था कि लाइव शो वगैरह करूँ। हाँ जी, हाँ जी। हाँ, तो इस वजह से मैं इस लाइन में आई। कुछ अड़चनें, कुछ रुकावट, कोई? हाँ, बहुत प्रॉब्लम्स आती हैं फैमिली में, बहुत लोग बोलते हैं, रिश्तेदार बोलते हैं। जी। लेकिन सबको इग्नोर करके मम्मी ने मेरे को बहुत सपोर्ट करा। आपकी मम्मा ने? हाँ जी। जी, जी। तो रिश्तेदारों ने? रिश्तेदारों ने सपोर्ट नहीं करा, फैमिली में बस मम्मा ने और पापा ने, दोनों ने करा, लेकिन ज़्यादा मम्मी ने करा सपोर्ट। जी, तो सबसे पहला प्रोग्राम आपका कब, कहाँ, किसके साथ, कैसे कैसे गई? सबसे पहले प्रोग्राम दीपक नागर जसाना, डीजे मूवीज जो है, जी, उनके साथ हुआ था। जी, वेरी गुड। और अब आगे आपने क्या कुछ किया इस लाइन में, क्या कुछ करने जा रहे हो? अभी तो मेरा यही क्रेज़ है कि मैं इस लाइन में ये जो स्टेज प्रोग्राम वगैरह होते हैं, वो करूँ। एंड अभी मेरी कुछ न्यू न्यू एल्बम्स आने वाली हैं। Very good. हाँ जी। तो अब जैसे हमारी इस रागनी लाइन में, इस संस्कृति में लड़कियां आती है डांसर के रूप में, हाँ जी। फिर आने वाले समय में वो लड़कियां सिंगर बन जाती है। जी। तो ऐसा कुछ ख्वाब आपका भी? हाँ जी, है। अभी तैयारी चल रही है? डांसिंग का भी और सिंगिंग का, दोनों का है। तो मॉडलिंग लाइन या सपने होते हैं हर किसी के, मैं बॉलीवुड जाऊं, मैं किसी वैरायटी शो में जाऊं, ऐसे कुछ सपने? हाँ, है। है। हाँ जी। सपने देखने से ही सपने सच होते हैं मित्रों। और आज मुस्कान बेबी जी एक अच्छे मुकाम पर है और मुस्कान बेबी जी ने बहुत हमें समय दिया। सभी श्रोताओं का एक बार फिर से मैं अपनी तरफ से धन्यवाद करता हूँ। मैं अमित चौधरी, अंतिल फिल्म प्राइवेट लिमिटेड। नमस्कार।